अपन माइये जरूरत थी तब दूसर कोई तो काहे ना देख के। अरे कहते बनी इहो तो बताओ कि हमनी के बानी जाके हो ना जरेला के जरे वाला बाटे लेकिन जाना का जरे से का बाटे जरे से का होखेला बताओ। हम से तो बड़ी निकलत नहीं किते कुछ तो सर सब भीतर उतु हो जाता। अरे ना ना हमरा घर बाका गो बगीचा बा अब पोखरा भी बाटे बाका बड़का हमनी के झूर भूखत रह जानू। आहा नहाए जात रह जा हाय दिन काश दिन लौट के आ जाए बड़ा मजा आए। बताओ ऐसा लहेड़ा हो गई बड़ुए आय सब कोई के दूगो भाई बा त खेत में दूगो कुदारी चलतिया आ हमार लेढ़ा भाई बाणे नहीं तो अब से 5 चाचा के दूगो चलता आय मकसूदनो भैया के दूगो चलता ऐसा लेढ़ा हमार भाई हो गई कि सोरी भेटाता सोरी सार तहरा के साफ कर दे बुझत नहीं खा हमने रही दोनों भाई दाना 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 कोड़ती जा बाद धर लेती जा घर सार गइल हुई है दीपका के कुल बिगाड़ल ह बुला ले हुई अपने तो लगैले वाला 56 इंच के टीवी आई जाए 24 इंच पर आंधी आवतिया नलायक हो गइल बा हर दिन घूमत रहता दीपकवा के साथ धर ले बाबू अब होता ने अब आई तो ऊपर ही बेरा कोड़ब अब लोग खैरो के लिए आई कहता ना कोड़ी उन्हें से कोड़त कोड़त नहीं को अब चल घरे हो पानी उनी पियल जाओ खाइल जाओ कपार पर सूरज चढ़ले आके चलल जाओ बाप हो बाप चलो बाप हो घाम कोइले बा मरी जी है आदमी हे प्रभु भाई देखा पलटी घर के ऐसा दुष्ट भी आई नहीं हे भगवान बाप हो बाप घर में से आदमी मरी जाए है क्या हो भगवान जी चलो पानी वानी पियम तब कहीं जाइम आई हो दादा गर्मी रे दादा जान बुझाता पानी वानी पियब पानी पी के तब जाइब खड़ी में वही जे आराम से नीमी के नीचे खाटी पर तुम का कर तारी सब लागल बा पियास बुझाते नहीं थे कि अइला हमारा 20 मिनट भई एकदम ही माथा में बाथा मेहरारू कबरले रहती है धरा जाए बड़ी दुष्ट मेहरारू मिली गई लागल बा पियासी मची के एकरा से बढ़िया रही कि जाके हम ओनिए पानी पी ले रहती गर्मी जी आ गई नी। अरे बाप रे बाप बहुते गर्मी लागत हटे आ सुनी ना नौलर से फोन आई हटे जी आ जाना तनी हमर सखी के बियाह बाटे सखी के तो बाद में बाटे पहले हमर बहिन के बाटे आ जाए के बा ओकरा खातिर लहंगा लेवे के बाटे ना शुरुए में वो कहले रेनु के साली तार बियाह दी तार के लहंगा दे हम आ सुनो तनी एगो तो बहुत बढ़िया गिफ्ट देखले बानी 5000 के खूब सुंदर उ हमरा के वीडियो कॉल क के देखन तो दे दी हमरा कुछ दिए चाहे ना उहे गिफ्टवा दे दिए तो मान ली 5000 के गिफ्ट कहाँ बाटे 5000 के जमाना आज 10000 के लहंगा पसंद करल बा उ किन देवल जाई आ चले के खूब पूरी पूरी खाए के खूब बियाह कमाए के आ जननी आ माइयो कहती कि पान के बुला लिए तो मान ली माई बुढ़ा गेल माइयो के तरी सूती उती लुगा वाला किन लेवल जाई का है आ जाना तनी खूब बढ़िया से धूमधाम से चले के ठीक नु उठना तोरा के देता नहीं आज अभी चले के का पैसा ले ले निकलिए ना खाता में से ना अभी ले ले तो नहीं छी रुकी निकाल दो ना नहीं आ देता आ दे तारा माई आई माई बाप रे अरे बचा लो माई दादा अरे क्या है माई आई मां फाटा रे माई अरे बाप रे बाप तारे या पानी बेगर बुझाता कि फारका के रोगी हो जाई जवानी में चरित्र बन देखे के नतीजा लागल बा अरे बचा का हरे कहां इलू हस अरे बचा लोगे दादा भट हुल्दी बोलना हुल्दी
कानवा में नोकिया में भैया छोड़ दो बोल दे बोलो बोलो ढुका दे नोकिया फाड़ दे काय मारे तेनी जिरावी नु कर रही बिया में अरे कहां बारू सरे आई भैया जी छोड़ हले रही है पिया से खेत पर ले आवतानी ओतना एगो तो ही बात छोड़ भाई कि उन लाए तो छोटा के सामने पूछा ना हे बचाओ लगे ए कहाली ध के टंगरिया पटक बकरी लेखा बारू ओरियाए जइबू आ तू बदूरी रामाई बारू तने है ना सुन ना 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 भाग मत भाग ए जी भैया जी बताऊ कि तोर माई याद बिया माई के लड़की तोर बहिन याद बिया सखी याद बिया बिया बाटे अब हतार ते तार तार लागत तारा के पानी तोरे याद नहीं खे हाय आज के बाद देबे कि ना बहू देबे नु मरत नहीं गर्मी से आके ही पानी आवता नु तो तहारा के जे कानवा देता नीनू कि तू ठाढ़ा जाता रू ये बुझी जइह पक घर में अपना पक बिलाई लेखा झाकत चलता री स के का करता पानी जल्दी लेके आवो नहीं तो तहरा के साथे साथे जाके नैहर में तोहर माइयो बहिन दोनों जानी के परीक्षावन करब बुढ़िया हमारे घर बिगड़ ले बिया जब होता तब टेलीफोन हाय ले जल्दी पानी जाके